IT जे शोबे में वॾो नाम कमायो आहे ऐं असां चाहियूं था त उन महबूब शेर साहब जे बारे में अव्हांखे बि ॿुधायूं ऐं अञा बहितर आहे त हुनजी पंहिंजी ज़ुबानी हुन खां ॿुधूं। बाबा सां गॾु हापे में लही पियमि, वरी किथे को कणिक उलणण जो जेको मिलंदो आहे लाबारे जो, त बाबा 2 एकड़ लाबारो करे ॾियो त 2 मण कणिक जो तव्हांखे ॾींदासीं। वरी उहे बि कमु कयासीं। वरी जेको आहे हिकिड़ी स्कूल हुयो प्राइवेट, उहो प्राइवेट स्कूल जेको आहे उते पिया ऑफिस बॉय जी बि जेको आहे जॉब करणु शुरू कयो। ऐं उन खां पोइ वरी जेको आहे इहो शइ थियो त बाबा जेको आहे यूनिवर्सिटी में 2 सालनि जी फीस ॾिनमि, अॻियां 2 साल जी फीस ई कोन हुई। पोइ उहा साॻी यूनिवर्सिटी जंहिंमां मां फीस डिफॉल्टर थी निकितो हुअमि, उहा साॻी यूनिवर्सिटी पंहिंजे कॉन्वोकेशन में जॾहिं पंहिंजा सुठा कम थी ॻणाए त उन में इहे बि थो ॻणाए त हे बि छोकिरो असां खां निकिरी वियो आहे। वाह वाह। उन कंपनी में वियमि त इंटर्नशिप ते बाबा अनपेड इंटर्नशिप ते रखो, कम अज़ कम सिखी पवां। उन कंपनी चयो त बाबा रखियऊं। वरी मालिक आयो, जेको हेड ऑफ कंपनी आयो, उन जेको आहे चयो त न बाबा हे असांजी लेवल जो कोन्हे, कढी छॾियईं। 10 सालनि खां पोइ हिकिड़ी वॾी जजिस जी कमेटी ठही त पूरे पाकिस्तान जे टॉप सॉफ्टवेयर इंजीनियर खे एवॉर्ड ॾियणा आहिनि। उन में साॻी जाइ ते उहो बि जज आहे, मां बि जज आहियां, जेको आहे न जेको आहे जंहिं मूंखे कढियो हुतां। लीडर टीवी जे प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु मौजूदु आहे। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी जो हिकिड़ो अजब जहिड़ो ऐं महबूब माण्हू ऐं जंहिं ज़िंदगी खे हेठां खां मथे ताईं ॾिठो आहे ऐं जंहिं ज़िंदगी खे सम्झो आहे ऐं जंहिं पंहिंजी ज़िंदगी में तब्दीलियूं आणे ऐं IT जे शोबे में वॾो नाम कमायो आहे ऐं असां चाहियूं था त उन महबूब शेर साहब जे बारे में अव्हांखे बि ॿुधायूं ऐं अञा बहितर आहे त हुनजी पंहिंजी ज़ुबानी हुन खां ॿुधूं त हू पंहिंजे बारे में, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी जे बारे में, ज़िंदगी जे बारे में, नौजवाननि जे बारे में, महिनत जे बारे में छा था चवनि। अचो साणनि ॻाल्हायूं। साईं अस्सलाम वालेकुम। साईं वालेकुम सलाम। वॾी महिरबानी लीडर टीवी जे पारां त अव्हां असांखे टाइम ॾिनो ऐं असां चाहियूं था त जेके बि अव्हां जहिड़ा माण्हू आहिनि, दोस्त आहिनि, महिनत कनि था ऐं ख़ासि करे नए ज़माने जे हिन समुंड में जेके नयूं लहरूं आहिनि, उन्हनि सां गॾु उन्हनि लहरुनि ते सफ़र कनि था ऐं विछड़नि बि नथा, किरनि बि नथा, ॿुॾनि बि नथा ऐं तरंदा तरंदा मथे अचनि था। ऐं सभ खां वधीक चाहींदुमि त जेकॾहिं महबूब शेर जेको आहे, छो त शेर ज़ात जो ॿुधी मुंहिंजा कई दोस्त शेर आहिनि, त उन्हनि खे आउं चवंदुसि त भाउ तो किथों जो, चवंदो ठरी मीरवा जो। पोइ अॻियूं सुवाल असां पुछंदासीं नंढी ठरीअ जो, वॾी ठरीअ जो, पर तव्हां अहिड़ा शेर आहियो जंहिंजो ठरी मीरवा सां ख़ैरपुर सां तालुक ई कोन्हे। महबूब शेर पंहिंजी ॻाल्हि ॿुधाए। डॉक्टर साहब वॾी महिरबानी तव्हांजो, कुर्बन तव्हांजा, तव्हां जेको इनवाइट कयो ऐं जेको मां हिते जेको तव्हां वटि आयुमि। जी हा, मां नवाबशाह खां तालुक तौर खां हिकिड़ो नंढड़ो ॻोठु, ऐं उहो असांजो डाइवर्सिफाइड ॻोठु आहे, जंहिंमें कीरियो ज़ात बि मिलंदी, चांडियो ज़ात बि मिलंदी, कोरी ज़ात बि मिलंदी, शर बि मिलंदो ऐं शेख बि मिलंदो, सुमरो बि मिलंदो, डिफरेंट ज़ातियूं। अमूमन जेको आहे हूंदो आहे त बाबा हे चांडियुनि जो ॻोठु आहे, हे शरनि जो ॻोठु आहे, फलाणियुनि जो ॻोठु आहे, ईअं न, इंक्लूसिव आहे। ईअं हर ज़ात जो जेको माण्हू वेठो आहे ॾाढी मोहबत सां, ऐं जेको आहे साॻी मस्जिद में 2 फ़िरक़नि वारा जेको गॾिजी वेही पिया नमाज़ पढ़ंदा, अहिड़े क़िस्म जे हुन जेको माहौल में जेको आहे। ॻोठु कहिड़ो आहे? ॻोठु लौंग खान कीरियो जे नाले सां ॻोठु आहे। जी हा, लौंग खान कीरियो जो ॻोठु जे नाले सां ॻोठु आहे। तॾहिं स्कूल मंज़ूरु कोन्ह थियो, गवर्नमेंट स्कूल। पोइ असां जेको कंडी जे वण जे हेठां जेको आहे न उहो पढ़ंदा हुआसीं। हुतां जेको आहे भर में खूह हूंदो हुओ, खूह मां पाणी जेको आहे कढी, ऐं का घणी पुराणी ॻाल्हि कोन्हे, 20 साल खनि पोइ हिते वञूं त माना उहो प्राइमरी स्कूल उतां जेको आहे असां पढ़ियो, साईं जन खे चवां। उन खां पोइ वरी जेको आहे, अच्छा उन दौरान ज़ाहिर आहे बाबा साईं मरहूम जेको आहे उनजी जेको आहे हिकिड़ी नंढड़ी लेवल जी जॉब हूंदी हबीब शुगर मिल नाफिया में, उतां बि जेको आहे उनखे जेको आहे उहो छांटी कयूं, उन में कढी छॾियऊं त बाबा असांजी जेको आहे शुगर मिल पोइ हिते थी वञे पई।
उन खां पोइ हारपो त बाबा सां गॾु हारपे में लही पियुमि। वरी किथे को कणिक कुलण जो जेको मिलंदो आहे लाभारे जो, त बाबा 2 एकड़ लाभारो करे ॾियो त 2 मण कणिक जी तव्हांखे ॾींदासीं। वरी उहे बि कमु कयासीं। वरी कॉलेज में वियुमि त वरी कॉलेज लाइफ जे दौरान वरी कॉलेज कहिड़ो? गवर्नमेंट डिग्री कॉलेज नवाबशाह। अच्छा। हाँ, गवर्नमेंट डिग्री कॉलेज नवाबशाह में, उन में कॉलेज में पढ़ियमि। त उन लाइफ जे दौरान वरी जेको आहे हिकिड़ी स्कूल हुयो प्राइवेट, उहो प्राइवेट स्कूल जेको आहे उते पिया ऑफिस बॉय जी बि जेको आहे जॉब करणु शुरू कई। अच्छा, पटे वाली। जी हाँ, बिल्कुलु। अच्छा। सो उहा बि करणु शुरू कयमि। कॉलेज बि पढ़ियमि जेको आहे उन दौरान इलाही सारा नौजवान ॾिठमि, ज़ई नौजवान जेको आहे न बसि करे वञी जेको आहे ख़बर न आहे कहिड़ो जुनून हो बाबा, न निकिरणो आहे अॻिते जेको आहे न, पोइ हिते जो त रस्तो ई कोन्हे। सो इन माना नंढे हूंदे खां तोखे ख़्यालु आहे? हा, बिल्कुलु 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 ईअं हुयो। ऐं उन खां पोइ वरी जेको आहे आहिस्ते आहिस्ते कॉलेज मां निकितासीं त वरी जेको आहे यूनिवर्सिटी भरिसां हुई। ऐं जेकॾहिं यूनिवर्सिटी भरिसां न हुजे हा त मुंहिंजे त इन में न ख़र्चो न वामो कमान में हो त मां को सिंधी न वसीला हुया त कंहिं ॿी यूनिवर्सिटी वेंदमि, उहा बि भरिसां यूनिवर्सिटी हुई। ऐं उन खां पोइ वरी जेको आहे इहो शइ थियो त बाबा जेको आहे यूनिवर्सिटी में 2 सालनि जी फीस ॾिनमि। अॻे 2 सालनि जी फीस ई कोन हुई। 2 सालनि जी फीस ई कोन हुई। पर गवर्नमेंट यूनिवर्सिटीज़ जूं मां चवंदो आहियां हींअर पॉलिसीज़ अलाए कीअं आहिनि, तॾहिं एटलीस्ट इहे पॉलिसियूं बाबा पढ़ाइणु ॾींदा हुआ त 4 साल पूरा कयो, डिग्री कोन ॾींदासीं जेसीं ताईं फीस पंहिंजी पूरी नथा कयो तेसीं ताईं। ऐं वरी कुदरत माना ईअं थियो त कंसिस्टेंसी सां हिकिड़ी शइ खे वठी ऐं उन लेवल ते माना उहो कयमि जो पोइ उहा साॻी यूनिवर्सिटी जंहिंमां मां फीस डिफॉल्टर थी निकितो हुउमि, उहा साॻी यूनिवर्सिटी पंहिंजे कॉन्वोकेशन में जॾहिं पंहिंजा सुठा कम थी ॻणाए त उन में इहे बि थो ॻणाए त हे बि छोकिरो असां खां निकिरी वियो आहे। हलियो, वाह वाह। सो इहो जेको इहो वीडियो मौजूदु आहे जेको आहे त वाइस चांसलर यूनिवर्सिटी जो चए थो पियो त बाबा हे छोकिरो जेको आहे जेको सुठा सुठा कमु कॉन्वोकेशन में मेन जेको आहे परफॉर्मेंस ॿुधाए थी पई त उन में जेको आहे जेको सदारत थो करे पियो उन जे साम्हूं त इहो थो ॿुधाए पियो। बहरहाल इहे शयूं जेको आहे न कुझु जेको हुयूं ऐं इहे अहिड़े क़िस्म जी शयूं हुयूं। फोकस हिकिड़ी शइ ते कयोसीं त न बाबा अॻिते निकिरणो आहे, कुझु करिणो आहे। इलाही सारा अहिड़े क़िस्म जूं शयूं थियूं जेको असां मां सोचियो बि कोन हो, वामो गुमान में बि कोन हो। हिते हिकिड़ी डिफेंस में जी कंपनी आहे, उन कंपनी में वियुमि त इंटर्नशिप ते बाबा अनपेड इंटर्नशिप ते रखो, कम अज़ कम सिखी पवां। उन कंपनी चयो त बाबा रखियऊं। वरी मालिक आयो जेको हेड ऑफ कंपनी आयो, उन जेको आहे चयो त न बाबा हे असांजी लेवल जो कोन्हे, कढी छॾी। 10 सालनि खां पोइ हिकिड़ी वॾी जजिस जी कमेटी ठही त पूरे पाकिस्तान जे टॉप सॉफ्टवेयर इंजीनियर खे एवार्ड ॾियणा आहिनि। उन में साॻी जाइ ते उहो बि जज आहे, मां बि जज आहियां जेको आहे न जेको आहे जंहिं मूंखे कढियो हुतां। इहे मौजा इहे अहिड़े क़िस्म जा जेको आहे इहे थिया जेके माना सोचा बि असां कोन हुआसीं। बसि सिर्फ़ु इहो त हिकिड़ी कंसिस्टेंसी सां शइ खे पकड़ियोसीं, मुस्तक़िल मिज़ाजी त बाबा छॾिणो न आहे, गिव अप न आहे करिणो ऐं जेको करिणो आहे। वालिद साहिब जो नालो छा आहे? बाबा साईं जो नालो मोहम्मद हसन शर। अच्छा। ऐं अम्मा जो? अम्मा जो नालो रहीमा। घणा भाइर आहियो? 3 भाइर आहियूं असां ऐं 3 भेणूं। अच्छा। ॿिया बि पढ़ियल आहिनि? जी हा, वॾो भाउ मुंहिंजो जेको आहे उहो मोहम्मद अली, उहो जेको आहे यूनिवर्सिटी ताईं त न पढ़ी सघियो, कॉलेज ऐं पोइ वरी जेको आहे टेक्निकल कॉलेज लेवल ताईं पढ़ियो। हींअर नवाबशाह में जेको आहे ब्रांच संभाले थो पियो। ऐं नंढो भाउ जेको आहे मुंहिंजो अमीर अली जे नाले सां आहे, उहो हींअर PSO जे तव्हां फ्यूल कार्ड PSO जो ॿुधो हूंदो जेको आहे जा ॿियनि सभिनी जा निकिता आहिनि, उहो फ्यूल कार्ड सिस्टम जे पोयां जेको कोर पोयां प्रोग्रामिंग थियल आहे न उहो उन जी थियल आहे। उहो उन में जेको आहे एग्ज़ैक्टली उहो उन कंपनी में आहे, कमु थो करे पियो। माना उहो बि IT में? जी हाँ, बिल्कुलु बिल्कुलु। तो होशियारु आहे? मूंखां होशियारु आहे। ऐं भेणूं 3 आहिनि माशाल्लाह। हिकिड़ी वॾी भेण आहे, उहा जेको आहे उहा बि अलहमदिल्ला मैट्रिक ताईं पढ़ी। उन खां पोइ वरी जेको उनजी मैरिज थी वई हली। उन खां पोइ वरी ॿी सिस्टर आहे, उहा इंटर ताईं पढ़ी ऐं उहा बि हींअर जेको पंहिंजो IBA कराची में जेको आहे न एंटरप्रेन्योरशिप जो कोर्स थी करे पई हींअर, ताकी मां जेको एंटरप्रेन्योरशिप। अच्छा, 2 मुंहिंजूं नंढियूं भेणूं जेको आहिनि, हिकिड़ी नवाबशाह भेण आहे त उहो उन करे वॾी आहे, उते शादी थी वियसि हली। बाक़ी हे 2 जेके नंढियूं भेणूं आहिनि उन्हनि जी शादी बि थी वई आहे, पर उन्हनि ॿिन्ही खे हिते एडमिशन वठी रही आहे हिते एंटरप्रेन्योरशिप IBA कराची में सिटी कैंपस में, ताकी जेको उहो बिज़नेस पंहिंजो स्टार्ट कनि। अच्छा, ठीकु आहे। अव्हांजी शादी आहे? जी हाँ जी। ॿार आहिनि? जी हाँ, हिकिड़ो नंढड़ो। हिकिड़ो न। तव्हांजी घरवारी केरु आहे?
मुंहिंजी घरवारी मलाह आहे चई। अच्छा, हा। उहा घणी पढ़ियल आहे? उहा मुंहिंजी घरवारी इंटर पास आहे जी। हा न, पर उहा इंटर पास आहे, उहा त इंटर ताईं त डिग्री अथसि। हा उहा तव्हांखे पढ़ायो अथई कॾहिं? रोज़ मतिलबु हींअर उहो हारीअ जो ऐं फील्ड मैन जो फर्ज़ंद महबूब अली शर जेको आहे उहो हिकिड़े अहिड़ी स्टेज ते आहे त घर वारनि ते असरु कहिड़ो पियो आहे? हा साईं, मां तव्हांखे ॾाढी इंट्रस्टिंग स्टोरी था ॿुधायां। हिते उते ईअं थियो त मूंखे जॾहिं मां हुतां निकिरी, यूनिवर्सिटी मां निकिरी हिते इंडस्ट्री में पहुतमि, जेको आहे धिका थाबा खाई जेको आहे जूनियर सॉफ्टवेयर इंजीनियर जी जॉब मिली। ऐं जॉब मिली 3 महीना खनि जॉब कयमि। वरी जेको आहे उतां ई कायदेआम यूनिवर्सिटी जितां मां पढ़ी निकितो हुअमि, उतां जे हिकिड़े टीचर जेको आहे उहो मूंखे सुञाणींदो हो, त उन चयो यार तूं कम से कम 3 महीना तो कमु कयो आहे जेको आहे इंडस्ट्री में, तोखे ख़बर हूंदी हिते सॉफ्टवेयर इंजीनियर जी यूनिवर्सिटी में जॉब आई आहे कॉन्ट्रैक्ट ते 17 ग्रेड जी आहे। कॉन्ट्रैक्ट पको थी वेंदो हलियो अॻिते हली, जेको आहे उहो तूं वठि। मां खे ज़ोरी घुराई ऐं उते इंटरव्यू कराई ऐं मूंखे कॉन्ट्रैक्ट जी लेटर अञा ताईं मूं वटि पियो आहे घर। कॉन्ट्रैक्ट 17 ग्रेड जो जेको आहे सॉफ्टवेयर इंजीनियर जो मूंखे मिली पियो हलियो। ठीकु आहे। मां चयो मुंहिंजी जान ऐं ॿियो आहे दुनिया ई ॿी आहे, मां जेको आहे इहो न कंदुमि। 1.5 साल ताईं बाबा मूंसां कावड़ियल रहियो। कावड़ियल हीअं रहियो त माना हूं त ॻाल्हाईंदो, पर जॾहिं बि इन ॻाल्हि ते ॻाल्हि थींदी त बाबा चवंदो त वॾी ग़लती कई अथई। उन खां पोइ छा थियो, बाबा साईं खे वफ़ात कए साल खनि थियो आहे। अॼु खां 2.5 साल पहिरां जी ॻाल्हि थो कयां। बाबा खे हिकिड़े ॾींहुं अची ॿुधायो, मां चयो बाबा मुंहिंजी कंपनी में तव्हां हुते 17 ग्रेड जी जेको जॉब जो चयो न, मां चयो मुंहिंजी जिते चिड़िया हो हा जंहिं ते चिड़िया हो, मां चयो मुंहिंजी कंपनी में पार्ट टाइम गवर्नमेंट जा जेको डायरेक्टर 20 ग्रेड जा जेको पार्ट टाइम मूं वटि कमु था कनि पिया, उहे जेको पंहिंजी जॉब करे पार्ट टाइम अची जेको आहे मूं वटि जॉब कंदा आहिनि। बाबा उते जेको आहे खिली ॾिनो, चई जेको ज़बरदस्त शाबाश ॾिनईसि। इहे माना उहो ॾिठासीं त माना उहो जेको बाबा जेको चवंदो हुओ बाबा वॾी ग़लती तो कई, जेको आहे गवर्नमेंट जॉब छॾे, गवर्नमेंट जॉब थोरी चरबी आहे, माण्हू अलाए छा छा कंदा आहिनि उन जे लाइ, हे हो 17 ग्रेड जी। त बाबा खे जॾहिं ॿुधायनि, मां चयो मूं वटि 20 ग्रेड जा डायरेक्टर जो लेवल जो माण्हू जेको आहे 19 ग्रेड जो माण्हू जेको मूं वटि कमु थो करे पियो, उहो जेको बाबा उन ते जेको आहे पोइ उते मूंखे बाबा शाबाशी ॾिनी। अव्हां जे बारे में तव्हांजे वालिदैन वटि नंढे हूंदे खां इहो को ख़्यालु आहे त तव्हां एक्स्ट्रा ऑर्डिनरी ॿार आहियो? नंढे लाकूं असल में मूंखे हिकिड़ो दफ़ो ईअं यादि थो अचे त बाबा जेको आहे वियो सभिनी लाइ पेनूं वठणु, त पेनूं वठी मोटी आयो। सभिनी चयो पेनूं, चई बाबा पहिरां कलर महबूब पसंदि कंदो, इहो जेको आहे न ॾाढी सुठी परफॉर्म थो करे पियो, जेको आहे न प्राइमरी स्कूल में 3 क्लास में हुअमि शायदि, सो पहिरां इहो पंहिंजी सिलेक्ट कंदो कलर, उन खां पोइ ॿियनि खे ॾींदासीं। इहो मूंखे यादि आहे उन टाइम जो बिल्कुलु। हाणे अव्हां क़ाइदे अवाम यूनिवर्सिटी मां पढ़ी जी जी कराची आयो जी जी ऐं 17 ग्रेड वारी नौकिरी थी पूरी, हा। हाणे पोइ छा कयो? अच्छा, मां पोइ हिते 4 साल खनि मां नौकिरी कई। पोइ मूंखे ख़बर पियो त यार दुनिया वॾी ड्रिजारे थी, ड्रिजारे निकी। जॾहिं क़ाइदे आम यूनिवर्सिटी में पढ़ंदा हुआसीं न, चवंदा यार तव्हांजी BS IT आहे, B हुजे हा त ॿी ॻाल्हि हुई, ठपो इंजीनियरिंग जो लॻे हा। असां चवंदासीं हा यार वाकई। वरी BER खां पुछूं, चवंदा त यार महिराण में थिया दाख़िला ॾाढी भली, क़ाइदे आम में जेको आहे न महिराणा खां पुछूं, चए यार असांजी फास्ट में थिया, NED में थिया। इहो वरी ड्रिजारींदो मुआशिरो। पर यार हिते जॾहिं असां इंडस्ट्री में पहुतासीं त NED यूनिवर्सिटी वारो बि उते, फास्ट यूनिवर्सिटी वारो बि उते, सर सैद यूनिवर्सिटी वारो बि उते, क़ाइदे आम वारो बि उते, साॻियो परफॉर्म पिया कनि, हिकु जेतिरो परफॉर्म पिया कनि, हिकु जेतिरी प्रोडक्टिविटी पिया ॾियनि। मां चयो यार दुनिया ॾाढी ड्रिजारे थी। अगरि ईअं दुनिया ड्रिजारे थी त इन जो मतिलबु आहे त हे जेके IT कंपनीज़ खोलियो वेठा आहिनि, जेके ॿाहिरां जेको आहे अरबे रुपया कमाए था अचनि पिया, अरबे रुपयनि जो जेको बिज़नेस था कनि पिया, इहो बि असांखे ड्रिजारे वियो आहे त इहे ॿिया करे सघनि था, फलाणे लेवल जा करे सघनि था, हार्वर्ड बिज़नेस स्कूल मां पढ़ियल करे सघनि था, MIT यूनिवर्सिटी में जेको पढ़ंदो आहे उहे करे सघनि था, तव्हांजे वस जी ॻाल्हि आहे। मां चयो न न, इहो जीअं हो ड्रिजारे वियो, हे बि ईअं थो ड्रिजारे वञे। 4 साल नौकिरी करण खां पोइ जेको ख़ुदा ऑफिस कयमि नौकिरी खे, हिकिड़ो माण्हू हुअमि अकेली, हिकिड़ी कोवर्किंग स्पेस में सीट वठी ऐं कंपनी शुरू कयमि। आहिस्ता आहिस्ता उहा कंपनी जेको आहे फ़िलहालु जेको आहे कंहिंसां मशवरो कयो? मशवरो कंहिंसां न कयो, न न
इहो बसि पोइ तजुर्बे में सम्झी वियो। हाँ सम्झी वियो, बिल्कुलु तजुर्बो तव्हांजो मशवरो। तजुर्बो मशवरो बिल्कुलु ईअं आहे, बिल्कुलु। उन खां पोइ साईं जन खे चवां लोकल प्रोजेक्ट को 20,000 ॾे, को 30,000 ॾे, को 15,000 ॾे, उन में उहो सम्झे ख़रीद करे वरितो आहे जेको आहे, छो जो IT जी जेसि ताईं इम्पोर्टेंसी ख़बर नथी पए या छा। मां चयो यार इन में त कंपनी कोन हलंदी। पोइ आहिस्ता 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 रिसर्च कयमि त यार हे ॿाहिरां जेके माण्हू कमु खणी था अचनि, इहे खणी कीअं था अचनि। पोइ ख़बर पई बाबा इन्हनि वटि फंडिंग आहे, इहे ॿाहिरि वञी पंहिंजूं ब्रांचिस था खोलनि, ब्रांचिस खोले उते अंग्रेज़ जेको आहे सेल्स मैनेजर सेल्स पर्सन था रखनि, फेस में उहे आहिनि, उहे प्रोजेक्ट था पकड़नि, पोइ था हिते उहो कनि। हाणे जीअं माण्हू 2 साल जी यूनिवर्सिटी फीस न ॾेई आहे, जो उन मां तव्हां एक्सपेक्ट कयो था त उहो ॿाहिरि मुल्क में ऑफिस खोलींदो, ब्रांचूं खोले। अच्छा पर मां चयो यार इहो दरवाज़ो इहो बंदि न आहे, इहो मतिलबु कहीं किथे आहे। पोइ रिसर्च कंदे कंदे डिजिटल मार्केटिंग में बि वरी फेसबुक ते गूगल एडवर्टाइज़मेंट ते पैसा ॾियणा पिया पवनि। मां यार पैसा त आहिनि ई कोन, मसइलो त पैसनि जो आहे। पोइ सोचे SEO सर्च इंजन ऑप्टिमाइज़ेशन, SEO जंहिंमें काई तव्हांखे गूगल खे पैसा नथा ॾियणा पवनि, उनखे ऑप्टिमाइज़ करे रैंकिंग करणी थी पए। उनखे रैंकिंग कंदो पंहिंजी कंपनी खे दुनिया जे टॉप लेवल ते पहुचायमि। जेको आहे नीदरलैंड मां को ॻोल्हे त बाबा फलाणा सर्विस IT सर्विस वारी भली कंपनी कहिड़ी आहे, मुंहिंजी टॉप ते। USA में ॻोल्हे, UK में ॻोल्हे, ऑस्ट्रेलिया में ॻोल्हे, इटली में ॻोल्हे, फ्रांस में ॻोल्हे। पहिरियों नीदरलैंड जो हिकिड़ो असांखे प्रोजेक्ट मिलियो, जेको ॼाण न सुञाण न छा माना, ऐं हिकिड़ो असांजो अनफॉर्चुनेटली नालो जी मुल्क जो ख़राबु कयो वियो आहे, हिकिड़ो त माण्हू रिजन बि था। उन बावजूदि हुन जॾहिं 3,000 जेको यूरो मोकिलिया ऐं जेको चई मुंहिंजो कमु शुरू कयो, मां चयो हाणे इहा टेक्निक कमु करे थी पई। 10 लख थिया इहे। बिल्कुलु ईअं पोइ कमु शुरू कयोसीं। पोइ आहिस्ते आहिस्ते मिलणु शुरू थी आहे। हींअर 19 मुल्कनि मां जेको बिज़नेस मिले थो। वाह वाह, मुबारक हुजे न। वाह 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 वाह। पाकिस्तान जे सूबे सिंध जे शहर नवाबशाह या बेनज़ीराबाद, उनजे ॻोठु लोंग खान कीरे जो जेको महबूब अली शर आहे, उनजी कंपनी जो नालो छा आहे? आई क्रिएटिव्स टेक्नोलॉजीज़। आई क्रिएटिव्स टेक्नोलॉजी। जी हाँ। अच्छा, ऐं तव्हां सॉफ्टवेयर जो कमु था कयो? सॉफ्टवेयर जो मोबाइल ऐप डेवलपमेंट, सॉफ्टवेयर डेवलपमेंट, वेब डेवलपमेंट, डिजिटल मार्केटिंग, कंहिंजी प्रोफाइल मिसाल जी ॻाल्हि आहे, जेको आहे हुनखे पर्सनल ब्रांडिंग थींदी आहे, जेके सेलिब्रिटीज़ पर्सनल ब्रांडिंग कराईंदा आहिनि। बाबा कोई डॉक्टर अयूब शेख जेकॾहिं नालो लिखे हुन ते गूगल ते, सॼी विकिपीडिया बि उन खुली वञे, पिक्चर खुली वञनि, शयूं त माना जी जेको आहे हिकिड़ी का वॾी बिल गेट्स जहिड़ी पर्सनैलिटी आहे, अहिड़े क़िस्म जी जेको आहे उहो जेको आहे पर्सनल ब्रांडिंग सेलिब्रिटीज़ जी, वॾनि माण्हुनि जी, या जेको आहे डिजिटल मार्केटिंग कंपनीज़ जी। कंहिं कंपनी खे मिसाल न्यूयॉर्क में अगरि कोई ॻोल्हे थो पियो त बाबा बेस्ट डेंटल क्लिनिक कहिड़ी आहे, त डेंटल क्लिनिक 100 आहिनि न। इहा असांजी एक्सपर्टीज़ आहे, कंहिंखे मथे टॉप ते खणी अचिणो आहे, इनखे SEO चइबो आहे। अहिड़े क़िस्म जूं सर्विसिस, इहे सभु सर्विसिस असां जेका ॾींदा आहियूं। अच्छा जी। ऐं मिसाल हाणे वरी पाण लोकल था ॻाल्हायूं, इन IT में हिकिड़ी कंपनी ठही जंहिंजो सरबराह हिकिड़ो सिंधी महबूब अली शर आहे। ठीकु आहे, सिंधी हुजण जे करे तव्हांखे फ़ाइदा वधीक थिया या कॉम्पिटिशन वधीक थी? साईं ॿई शयूं थियूं। हा, फ़ाइदा ईअं थिया त ज़ाहिर आहे पज़ीराई मिली। पज़ीराई जो मतिलबु आहे ज़ाहिर आहे हिकिड़ो इहो थिए त माना मुंहिंजी हिकिड़ो रुॻो जीअं मुंहिंजो गूगल में टॉप ते नालो आयो न उन फीचर लिस्ट में, त हली आया जेको आहे न उन वारा TV चैनल वारा 2-3, ऐं मूंखां जेको आहे हम TV वारनि इंटरव्यू कयो, एक्सप्रेस वारा हली आया उन्हनि इंटरव्यू कयो। अच्छा, पोइ ईअं जो माण्हुनि शेयर करणु मुंहिंजो वीडियो शुरू कयो, त हींअर ताईं उहे मुंहिंजा वीडियो माण्हुनि डाउनलोड करे जेके रीशेयर कया आहिनि, उहे बि हीअं ताईं 5,000 जे क़रीब जेको आहे न शेयर थिया हूंदा, ऐं लखनि में थी विया। हा, मिलियंस में त उन्हनि जा व्यूज़ हिकिड़े जा जेको मां रिसेंटली ॾिसां पियो थो थिया आहिनि। त माना हर को पियो चए त यार असांजे ॻोठ जो इलाइक़े जो हुनजो जेको आहे उहो जेको थियो। अच्छा, ॾुखियाई बि आहियूं। ॾुखियायूं ईअं आहियूं त मिसाल जेके हिकिड़ा ग्रुप्स जा सर्किल, IT सर्किल में जेका हिकिड़ा फ्रेंड्स जा जेको ग्रुप्स ठहियल आहिनि, जेका पंहिंजा जेको आहे हर सिटी वाइज़, शहर वाइज़, हुन वाइज़, उन में मुंहिंजी एंट्री ॾुखी हुई। ठीकु आहे, जेके गिरोह ठहियल आहिनि, टोलेबाज़ियूं आहिनि। हा बिल्कुलु बिल्कुलु,
उन में ज़ाहिर आहे उहा जेकॾहिं हितां जो हुजां या छा या अहिड़े क़िस्म जो थोरी वधीक ईज़ी एंट्री थिए हा उहो पर अगेन जेको आहे मां उनखे इनखे एज़ ए पॉज़िटिव वरितो उन इवन जॾहिं मां आई क्रिएटिव जे तरफ़ां जेको मैंगोस गिफ्ट कंदो हुउमि त मां इहो न ॾिसंदो हुउमि त हे जेको आहे पंहिंजे ग्रुप में मूंखे घुराए थो मीटिंगनि में नथो घुराए कचहरियुनि में घुराए थो नथो घुराए सभिनी खे जेको आहे नी पोइ हुन फाइनली ॾिठो यार जेको आहे जेको अहिड़े क़िस्म जो ऐं जेको पोइ फाइनली ख़बर छा थियो मूंखे CEOs जी पूरी जेको आहे न IT जे CEOs जी PC होटल में मीटिंग घुरायूं मुंहिंजी टाक जो नालो रखियूं पाथ फाइंडर वाह वाह ऐं त बाबा रस्तो ॾेखारींदड़ त असां ते कन्वेंशनल तरीक़े सां ॿाहिरि वञी ऑफिस खोले था बिज़नेस हलायूं पिया तूं त कराची पाकिस्तान खां ॿाहिरि क़दम ई न आहे रखियो ऐं बिज़नेस 19 मुल्कनि मां कीअं थो खणी अची रस्तो असांखे ॾेखार वाह वाह ईअं रस्ता खुलिया इन जो मतिलबु आहे त हीअ जो असांखे खामखा हिकिड़ी इंफीरियॉरिटी आहे मायूसी थी थिए यार सिंधी आहियूं मिसकिन आहियूं ग़रीब आहियूं तो त गुरबत बि ॾिठी परे की तो मिसकिनी बि ॾिठी परे की तो स्कूल बि ॾिठो कॉलेज बि ॾिठो यूनिवर्सिटी बि ॾिठी नौकिरी बि कई जॾहिं कुझु कोन हो त वरी लावारो बि करणु वए वालिद साहब सां हारपो बि करणु वए इन करे तो हर हंधि इहो सोचियो ई कोन्हे त हीअ कयां थो त को इहो ख़राबु आहे पर तजुर्बो तव्हांखे आस्ते आस्ते रस्ता ॾेखारींदो बिल्कुलु इहो थियो बिल्कुलु हिकिड़ी ॻाल्हि मूंखे ॿुधायो सिंधीअ जी मूं ॻाल्हि कई त हिकिड़नि माण्हुनि जो ख़्यालु आहे त सिंधी माण्हुनि जे वाइपे सां सिंधी ॿोली IT में वधीक शाहूकार थींदी अवां छा था चओ सिंधी माण्हुनि जे वाइपे इस्तेमाल जी हा 100% साईं ईअं आहे त ॾिसो जेतिरो वधीक इस्तेमालु थींदी न इंटरनेट ते मां तव्हांखे हिकिड़ो मिसाल थो ॾियां सिर्फ़ु उन मिसाल खे कंपेयर करे तव्हांखे जेको शयूं थो ॿुधायां असांखे एक्सप्रेस ग्रुप जे तमामु न्यूज़ पेपर्स तमामु न्यूज़ चैनल जो हिकिड़ो कॉन्ट्रैक्ट मिलियो त उन्हनि जे लाइ जेके बि असां सॉफ्टवेयर ठाहिया आहिनि उन्हनि जी ऑडिट करे ॾियो त आया उहे हींअर पुरानी टेक्नोलॉजी में कोन्हनि ताकी उनखे असां अपग्रेड करे अपडेटेड आहिनि या न बिल्कुलु हिते सलमा शॉपिंग सेंटर जे भरिसां जेको इन्हनि जो जेको उहो जेको पूरो हाउस आहे उते वञी जेको आहे असांजी पूरी कंपनी इन्हनि जे माना एक्सप्रेस सां जुड़ियल जेको बि नालो तव्हां खणंदो एक्सप्रेस ट्रिब्यून एक्सप्रेस एंटरटेनमेंट एक्सप्रेस न्यूज़ एक्सप्रेस अख़बार सिंधी वारी उर्दू वारी सभिनी जा असां ऑडिट कई ऑडिट जे दौरान जेको आहे असांखे चऊं हाणे मशवरा ॾियो असांखे असां चयो हिकिड़ी तव्हां वॾी ग़लती था कयो असां चयो तव्हां पिक्चर वारी शेप में इहो जेको छो था रखो जेको न्यूज़ चयूं बाबा माण्हू वेठा आहिनि जेको जंहिंजो को माना को नेटवर्क ई कोन्हे न जेको प्रॉपर अख़बार अथनि न को साफ़ ई अथनि उहे तयारु वेठा आहिनि जीअं असां न्यूज़ रखूं था असांजी कॉपी करे पंहिंजी वेबसाइट ते था न्यूज़ रखनि ऐं उहे हलाए था छॾनि ऐं असांखे नुक़सानु थो थिए इन करे असां इमेज जी शेप में करे वाटरमार्क करे रखूं था की न थिए मां चयो इन जो तव्हांखे कोई हल कढणो पवंदो पर जेकॾहिं इहो इमेज जी शेप में आहे इहो टेक्स्ट जी शेप में कोन्हे त इहो उर्दू जे खे नुक़सानु थो पए पियो जेतिरो वधीक उर्दू जो मवाद इंटरनेट ते टेक्स्ट जी फॉर्मेट में अवेलेबल हूंदो ओतिरो वधीक ज़ख़ीरो उन जे बुनियाद ते अॻिते हली AI ॿियूं शयूं जेको आहे इहे सभु शयूं उन जे जेको हुन में हिसो बणिबो इज़ाफ़ो वधंदो साॻी तरह असांजी सिंधी लैंग्वेज सां बि जेको इहो आहे त सिंधी लैंग्वेज में जेकॾहिं तव्हांजो साईं जन खे चवां जेकॾहिं अहिड़े क़िस्म जो कंदासीं इन लेवल जी जेको न हूंदी जेको वेबसाइटूं ऐं अहिड़े क़िस्म जूं इन लेवल जा कम न हूंदा त जेको आहे पोइ ईअं थींदो जेको आहे जेतिरो वधीक ज़ख़ीरो हूंदो जेतिरो वधीक जेको हुन में मवाद हूंदो ओतिरो वधीक जेको आहे न माना अवां चओ था त जेका बि सिंधी अख़बार उहा इमेज में नज़र थी अचे उहा टेक्स्ट जे निस्बत सिंधी ॿोली जी ख़िदमत घटि थी करे जी हा अगरि उहो टेक्स्ट में नथी करे त घटि थी करे बिल्कुलु ईअं छो त टेक्स्ट हूंदो त उहो गूगल में इन्वॉल्व थी वेंदी बिल्कुलु ईअं था चओ बिल्कुलु ईअं उन साॻे दरिया में पाणी सां मिली हिकु जहिड़ो थी बिल्कुलु ईअं बिल्कुलु अच्छा असां जेका पंहिंजो इंटरनेट ते सिंधी ॿोली यूज़ था कयूं त
त मूंखे यादि आहे 1988 जी इलेक्शन में मूंखे हिकिड़ो पम्फलेट ठाहिराइणो तॾहिं माजिद भुरगड़ी साहब इनकम टैक्स में ऑफिसर हो वॾो। अच्छा अच्छा हा सही CSS पास आहे न। सही सो मां ॻोल्हे क्लिफ्टन फ्लैट्स ते दर खड़कायमि, पाण दर खोले मूं चयो हीउ कमु आहे, मूंखे ख़बर बि न आहे त हीउ सिंधी कंपोज़िंग हाँ किथे थींदी। चई त वे सो पोइ मूंखे चई त हीउ अखर कंहिंजा आहिनि, मूं चयो मुंहिंजा आहिनि। सो चई त पोइ तूं कंप्यूटर पढ़ी छो नथो, तुंहिंजा ख़बर थिए अखर केॾा सुठा आहिनि। मूं चयो हाणे साईं पढ़ण खे छॾियो। पोइ न पाण कंपोज़ करे ऐं उहो पम्फलेट ॾिनो। मूंखे चई त हिकु दफ़ो पढ़, हिन में का प्रूफ जी मिस्टेक त कान्हे। हुई कान, छो तो वॾो माण्हू न, ख़बर आहे सिंधी ॿोली सां वाइपे जी। सो मूं चयोमांसि साईं हीअ तॾहिं एप्पल जे मैकिनटॉच कंप्यूटर हो, उनजी 256 किलोबाइट रुगो मेमोरी हूंदी रुगो। सो मूं चयोमांसि त चई त तरक़ी थींदी ऐं असां सभिनी खे कंप्यूटर जे पासे वधिणो पवंदो। पोइ वधियो। पोइ मूं हुनजो इंटरव्यू कयो आहे। हुन ॿुधायो त कीअं हुन कराची शहर खां वठी सियाटल ताईं, तॾहिं माइक्रोसॉफ्ट जो हेडक्वार्टर सियाटल में, पोइ उते वियो आहे। पोइ उतां जे डायरेक्टरनि हुननि खे रस्तो ॿुधायो आहे, तूं जे पंहिंजी ॿोली जी ख़िदमत करणु थो चाहीं त हीअ कर, हीअ कर, हीअ कर, हीअ कर। मां तव्हांखे रेफरेंस तौरु हिकिड़ी ॻाल्हि कई। जी जी। पोइ इंटरव्यू में भुरगड़ी साहब ॿुधायो त सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जो लेटर खपंदो हो, छो त उते लीगल इशूज़ वधीक थियनि था। राइट राइट राइट। त हीअ जेका अल्फ़ाबेट 52 अखरनि वारी आहे, इहा या का ॿी आहे, तव्हां वटि कोई इदारो हुजे जेको इनखे सही इंडोर्स करे। बिल्कुलु सही। सो हुन ख़त मोकिलियो DHL में। महबूब ख़त पहुतो 2 ॾींहंनि में, ऐं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी उनजो जवाबु ॾिनो 12 सालनि खां पोइ। अल्लाह। डायरेक्टर बदिलजी विया, माइक्रोसॉफ्ट बदिलजी वई, पर उन 12 सालनि में सिंधी माण्हू या सिंधी ॿोली जे हवाले सां कंप्यूटर ते उहो माजिद भुरगड़ी साहब वारो ई सिस्टम उहो एतिरो हली वियो जो माइक्रोसॉफ्ट वारनि चयसि त ही सिस्टम हलंदो, हाणे हीउ हली वियो आहे, हिन लेटर जी घुर्ज कान्हे। सही सही सही। अवां इन 12 सालनि वारी लेट जे हिसाब सां अॼु छा था सम्झो त असांजो ग्रेजुएट या यूनिवर्सिटी मां पढ़ियल माण्हू उहो वक़्त जी रफ़्तार सां थो हले या लेट आहे? अच्छा सही, रफ़्तार बिल्कुलु इंतिहाई सुस्त आहे, इंतिहा लेवल जी सुस्त आहे। मां मिसाल थो ॾियां तव्हांखे त मूंखे हिकिड़ी यूनिवर्सिटी जेको आहे परगिणे सिंध में हिकिड़ी यूनिवर्सिटी जेको आहे सेशन लाइ घुरायो। मां राति जो देरि सां उते पहुतमि त सुबुह ते मूंखे उते सेशन ॾियणो, लेक्चर ॾियणो, टेक्नोलॉजी लाइ टेस्ट ट्रेंड कहिड़ा आहिनि, कहिड़े जेको आहे टेक्नोलॉजीज़ में तव्हां उहो कयो। अच्छा यूनिवर्सिटी जे गेट ते हिकिड़ो धरणो लॻो पियो। छाजो धरणो आहे? अब 2 ग्रुप जेको आहे न, 2 ज़ातियुनि जा ग्रुप पाण में विढ़िया आहिनि, सो उहो धरणो थो लॻे। सियासी बि न आहे, ज़ाती शेख ऐं शर विड़ी पिया आहिनि। हाणे मां चयो त जिते असां ज़ात बेस ते माना झेड़ा करण लाइ टोला गॾु कयो वेठा हुजूं, असां इन टेक्नोलॉजी खे केतिरो माना उहो करण में केतिरो सीरियस आहियूं। माना ज़ारानी माइटनि खे बि कंहिं न कंहिं तरीक़े सां ख़बर पवंदी हूंदी त इहो ग्रुप जो पार्ट आहिनि, शयूं कंदा पिया, हे हो पढ़नि नथा। ऐं असां वटि जेको आहे हर यूनिवर्सिटी, मुंहिंजे ख़्याल में हींअर कोई 18 जे क़रीब यूनिवर्सिटियूं परगिणे सिंध जूं सरकारी जेके असां वटि उन में 2 प्राइवेट आहिनि, बाक़ी में सरकारी आहिनि। असां वटि हाईक्रेटर्स में विज़िट करे चुकियूं आहिनि, हिते ईंदा आहिनि सिखण लाइ, लर्निंग लाइ। हिकिड़ो स्टडी टूर हूंदो आहे, उहो हिकिड़ी ॻाल्हि चवंदा आहिनि असांखे, वेंदे असां फीडबैक चवंदा आहियूं, बाबा ऑनेस्ट ओपिनियन फीडबैक ॾियो, तव्हां 2 कलाकनि जे अंदरि छा सिखियो।
इलाही सारा असां वटि फीडबैक मौजूदु आहिनि वीडियो बेस में। का नंढड़ी चए थी त मां PIA में 2 महीना इंटर्नशिप कई आहे, को चए थो त मां स्टेट बैंक में 2 महीना 1.5 महीनो इंटर्नशिप कई आहे, को चए थो मां हिते एतिरी कई आहे। 2 महीननि में उहो कुझु न आहे सिखियो जेको हिते मां 1.5 कलाक में सिखी पियो हलियो जो, या हिते 2 कलाकनि में सिखियो आहे लाइव प्रोजेक्ट्स ते। त इंडस्ट्री सां हिकिड़ो त माना असांजी यूनिवर्सिटी जो टच कोन्हे। अच्छा, हिकिड़ी जेको आहे दर्द दिलि थो तव्हांखे ॿुधायां त असांजो यूनिवर्सिटी में जेको हेड वेठा आहिनि न, सभु बि न, इंतिहाई के भला माण्हू बि आहिनि, पर उहे डिक्टेटर थी वेठा आहिनि। हिते जी कराची जी यूनिवर्सिटी जो जेको वाइस चांसलर आहे न, उहो ब्रिगेडियर लेवल जो जेको माण्हू आहे उहो हली अची जनरल रिटायर्ड लेवल जो माण्हू आहे, जेको मिसाल सोफा यूनिवर्सिटी जो जेको हिकिड़ो आहे मिनहाज साहब जो नालो आहे, उहो हली अची जेको आहे मूंसां मिले थो ऐं चए थो जेको आहे पंहिंजो जेको आहे पाण में उहो कोलेबोरेशन कयूं। ॿियूं यूनिवर्सिटीज़ हली अची जेको आहे असांखे प्रोटोकॉल शयूं, हुनखे ख़बर आहे त इंडस्ट्री सां जेसीं ताईं कोलेबोरेशन न कंदासीं असांजा स्टूडेंट उन लेवल ते न वेंदा। माना ॿिन्ही पासे मसइलो आहे, स्टूडेंट वारे पासे मसइलो त आहे, पर असांजो जेको यूनिवर्सिटी जो जेको हेड आहे उहो पंहिंजो पाण खे सम्झे थो त हींअर मां मिनिस्टर जी लेवल जो माण्हू आहे, डिक्टेटर लेवल जो माण्हू आहे, 4 महीननि माण्हुनि खां गुज़री माण्हू पोइ मूं ताईं पहुचे। इन लेवल ते इंडस्ट्री वारो कोई अचे थो त उन इंडस्ट्री वारे सां अहिड़ी जेको हो था कनि, जुट था कनि, केरु इंडस्ट्री ईंदी। माना इहे अहिड़ा हुअनि त इहो असांजो माना अहिड़ो माहौल असां तयारु कयो आहे त बाबा असांजो IT में जेको छोकिरो पढ़े थो पियो न, उन मां 5% बि पंहिंजी फील्ड में न वञे, बाक़ी वञी गाह करे। इहा हालत कनि था, इहा हालत आहे। आइदर इहो यूनिवर्सिटी जी उन लेवल जी मैनेजमेंट, चाहे जेको आहे स्टूडेंट जे तरफ़ां इंट्रस्ट आहे या शयूं न आहिनि, ॿियनि ग्रुप बाज़ी में शयुनि में जेको आहे टाइम वेस्टेज करणु, रील्स ते वेठा हूंदा। तव्हां मिसाल फलाणो चवंदो त मां ॾाढी महिनत कई आहे, पर जेको आहे नतीजो निकितो। मां चयो बाबा ॾेखार पंहिंजी हिस्ट्री ॾेखार त जेको आहे तूं घणा कलाक रील्स ते वेठो आहीं, घणा कलाक हो ॾिठो अथई, घणा कलाक तूं पढ़ियो आहीं, जेको आहे को जेको आहे इहो जेको एंटरप्रेन्योरशिप जेको लेक्चर ॾिठो अथई, को इंस्पिरेशन, का IT जेको कोर्स, को फलाणी को स्किल सिखियो अथई, साम्हूं ईंदो आहे त काई शइ कोन ईंदी, उन खां पोइ मूंखे सक्सेस नथी मिले, हीअं त मुमकिन न आहे। पोइ त दांह अजाई आहे। बिल्कुलु बिल्कुलु। हाणे तव्हां हीअं था चओ त जीअं हुकूमतुनि में फार्म टू मार्केट रोड ठाहींदा आहिनि त जीअं ॿनीअ ते थियल भाॼियूं या उते पैदावार उहा जल्द मार्केट ताईं पहुचे ऐं उन लाइ रोड ठाहिबा आहिनि। ईअं मां सम्झो था त जेसिताईं यूनिवर्सिटी टू मार्केट पंहिंजे उन पढ़ियल ॿार खे उते कतब आणण ऐं खपाइण लाइ प्लान न ठाहींदियूं, तेसिताईं असां वटि डिग्रियूं त हूंदियूं, पर असां वटि स्किल्ड माण्हू न हूंदा। एग्ज़ैक्टली, ईअं था चओ? बिल्कुलु ईअं साईं, बिल्कुलु एग्रीड, बिल्कुलु ईअं, परफेक्ट। हाणे अॼु जो नौजवान छा थो करे? तव्हां सां हज़ारे माण्हू था मिलनि, ऐं अॼु जे नौजवान खे छा करणु खपे? इहे मुंहिंजा 2 आख़िरी सुवाल आहिनि, पाण ई ॻाल्हायो। साईं, अॼु जो जेको नौजवान आहे, ख़ासुसनि मां परगणी सिंध जी ॻाल्हि कंदुमि, कराची में हिकु हद ताईं वरी बि जेको आहे थोरो घणो माण्हू जेको आहे न माइट जेको आहे उन लेवल जो उनखे जेको आहे करे थो पियो पंहिंजे औलाद खे। परगणी सिंध जो जेको असांजो जेको माण्हू आहे, जेको नौजवान आहे, जेको शागिर्द आहे, उहो जेको आहे सॼो टाइम जेको आहे न सोशल मीडिया ते रील्स ॾिसण में, वीडियोज़ ॾिसण में, फ़नी वीडियोज़ ॾिसण में, ॿियूं शयूं ॾिसण में थो गुज़ारे पियो। कोई बि अहिड़ो क़िस्म जी काई शइ नथो करे। मां इहे चवंदो आहियां स्टूडेंट खे, बाबा ज़रूरी न आहे तव्हां पंहिंजो पाण खे ज़बरदस्ती घसीटियो अहिड़े कंहिं फील्ड में जिते इंट्रस्ट न आहे। न, 500 फील्डूं आहिनि, इंट्रस्ट वारी फील्ड ॻोल्हियो जंहिंमें तव्हांखे उहो ई मज़ो अचे जेको रील में मज़ो थो अचे पियो। उन फील्ड में एॾो अॻिते निकिरी वञो जो जॾहिं पाकिस्तान में गिणण में नाला अचनि, बाबा हिन फील्ड में 5 टॉप माण्हू कहिड़ा आहिनि, हिकिड़ो नालो तव्हांजो खजे। दुनिया में टॉप 20 माण्हू कहिड़ा आहिनि, हिकिड़ो नालो तव्हांजो खजे। बजाए हिन जे जो असां पंहिंजूं ज़िंदगियूं इन रील्स में फलाणे में
ऐं हिकिड़ो जेको आहे उहो शिफ्ट थियण जी ज़रूरत आहे, हिकिड़े जेको आहे न माइंड सेट शिफ्ट थियण जी। पहिरां छा चवंदा हुआ बाबा घर जी नौकिरी, सुख वारी नौकिरी, घर जी ठंड प्रोग्राम हे हो, न हींअर दौर उहो न आहे, डायनेमिक्स चेंज थी विया आहिनि हलिया, उन में तव्हांजी सर्वाइवल थी कोन थो सघे। हींअर तव्हां ॿाहिरि निकिरो जेको आहे एक्सप्लोर कयो, चैलेंज कयो पंहिंजे जेको आहे पोइ सक्सेस खे, अॻी सक्सेस ताईं, ताकी जेको आहे उन क़िस्म जो जेको आहे तव्हां अॻिते वधी सघो था। महिरबानी महबूब, अव्हांजी वॾी महिरबानी ऐं अव्हां असांखे टाइम ॾिनो ऐं मां शुक्रगुज़ार आहियां तव्हांजो ऐं कोशिशि कंदासीं त अव्हां जहिड़नि माण्हुनि खे बार बार घुराइजे ऐं पंहिंजे नसलनि खे ॿुधाइजे त असां वटि केरु केरु मौजूदु आहिनि। अव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच। नाज़रीन, महबूब अली शर साहब जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं हिन मुख़्तसर ॻाल्हि में हिकिड़ी ॻाल्हि उहा हिन हीअ कई त तव्हां रील ऐं टिकटॉक भले ॾिसो था, उहे इन करे था ॾिसो जो तव्हांखे पसंदि था अचनि। ऐं सवाल हिन पाण पुछो त अव्हां अहिड़ी ॻाल्हि छो नथा कयो जो सॼी दुनिया खे अव्हां पसंदि अचो। अव्हां अहिड़ा छो कोन था थियो जो 5 सिलेक्ट थियनि त उन्हनि में हिकिड़ो नालो अव्हांजो हुजे ऐं पाकिस्तान में हिकिड़ो माण्हू इहो बि हुजे त भाई सिंधी जेको आहे फलाणे हंधि पहुतो, ऐं 20 माण्हू दुनिया में खजी अचनि, उन्हनि 20 मां हिकिड़ो माण्हू तव्हां छो न आहियो। इन करे सोशल मीडिया समेत बाक़ी कचहरियुनि में अव्हां हर वक़्तु टाइम विञाइण जे बदिरां अचो त हिन इंटरनेट खां के हाकारी, के मस्बत, के पॉज़िटिव शयूं सिखूं, अॻिते वधूं। हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे वेंदे वेंदे ॿुधायां त हारी थियण बि ॾोह कोन्हे, हार पो करण बि ॾोह कोन्हे, लाबारो लुणण बि ॾोह कोन्हे, उन मां कणिक चूंडण बि ॾोह कोन्हे, पर रुगो लाबारो त माण्हू सॼी उमिरि हारी हूंदो, रुगो हार पो त माण्हू सॼी उमिरि झंग जे भिले हूंदो। माण्हू हार पो बि करे त चए त पोइ ते ॾिसणो कोन्हे, अॻिते वधिणो आहे। माण्हू लाबारो बि करे त चए पोइ ते ॾिसणो कोन्हे, अॻिते वधिणो आहे। पोइ माण्हू स्कूलनि ऐं कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि मां थी हाणे हिकु अहिड़े महबूब शर जी शिकिल में असां साम्हूं ॾिठो जंहिंजी कंपनी उन में 250 मुलाज़िम कमु था कनि, जॾहिं हिन खे पाण मुलाज़मत ॾियण वारो को बि कोन हो। ऐं जेके माण्हू हिन खे पाण सम्झंदा ई न आहे कुझु, उन्हनि सां गॾु हीअ मुख़्तलिफ़ फननि ते जज थी वेहे थो ऐं मुख़्तलिफ़ तपासू करे थो, इदारा ॾिसे थो। अचो त महबूब शर जहिड़ा थियण जी कोशिशि कयूं। मुमकिन आहे त असां मौके महबूब शर खां बि वॾा थी वञनि, महबूब शर जहिड़ा थी वञनि, महबूब शर खां थोरा घटि थी वञनि, थोरो घटि थी वञनि, थोरो महबूब शर जहिड़ो थी वञनि, या महबूब शर खां मथे थी वञनि। उनजो सिंध खे, अव्हांजे घर खे, अव्हांजी ज़ात खे कहिड़ो फ़ाइदो पवंदो, इहो तव्हां सम्झी सघो था। हिन शख़्स खे रुगो ॾिसण सां अव्हांखे सिंध महबूब नज़र ईंदी, अव्हांखे सिंधी माण्हू महबूब नज़र ईंदा ऐं सॼो पाकिस्तान महबूब नज़र ईंदो। लीडर टीवी में वरी कंहिं ॿिए महिमान सां गॾु थींदासीं। वॾी महिरबानी।